कि दर्द दिल के बढ़ा के जई आई यूपी में फिर 5 साल खातिर और गर्दा उड़ाई के जाई। कुछ न समझ लोग बा यूपी में काबा, कुछ न समझ लोग कहते हैं कि यूपी में काबा दशरथ के लल्ला योगी आदित्यनाथ है बाबा। कुछ न समझ लोग बा यूपी में काबा दशरथ के लल्ला योगी आदित्यनाथ है बाबा। कि 80-20 करा के जाई आई यूपी में फिर 5 साल खातिर और गर्दा उड़ाई के जाई आई यूपी में फिर 5 साल खातिर और गर्दा उड़ाई के जाई। गुंडन परथियन के बंड बात बोली हो, गुंडन परथियन के बंद बात बोली हो। फिसल जाला गाड़ी और चली जहला गोली हो, फिसल जाला गाड़ी और चली जहला गोली हो। कि बुलडोजर आइसन चला के जाई, कि रोलर आइसन चला के जाई आई यूपी में फिर 5 साल खातिर और गर्दा उड़ाई के जाई आई यूपी में फिर 5 साल खातिर और गर्दा उड़ाई के जाई। कि काशी अयोध्या में खूब बाटे रेला हो, संघे अयोध्या में खूब बाटे रेला हो। जब से विश्वनाथ कॉरिडोर बना है वाराणसी में, जब से वाराणसी में भीड़ की संख्या काफ़ी ज़्यादा हो गया है। कि काशी अयोध्या में खूब बाटे रेला हो, काशी अयोध्या में खूब बाटे रेला हो। और झूठा सेकुलरिज्म के चाली न खेला हो, और झूठा सेकुलरिज्म के अब चाली न खेला हो। कुछ लोग बोलते हैं कि राम मंदिर नहीं बना है और राम मंदिर बना के जाई, कि और राम मंदिर बना के जाई आई यूपी में फिर 5 साल खातिर और गर्दा उड़ाई के जाई आई यूपी में फिर 5 साल खातिर और गर्दा उड़ाई के जाई। अरे पहले तो रोजे रोजे होइत रही दंगा हो, पहले तो रोजे रोजे होइत रही दंगा हो। होले दंगैया नब चौक पर लंगा हो, होले दंगैया नब चौक पर लंगा हो। कि कानूने ऐसन बना के जाई आई यूपी में फिर 5 साल खातिर और गर्दा उड़ाई के जाई आई यूपी में फिर 5 साल खातिर और गर्दा उड़ाते के जाई। कुछ लोग बोलते हैं कि आम आदमी के लिए क्या किया। अब ते सरकार में उ माफ़ कैल कर्जा हो, अब ते सरकार में उ माफ़ कैल कर्जा हो। आम आदमी के मिलल भगवान के दर्जा हो, आम आदमी के मिलल भगवान के दर्जा हो। कि समान योजना चला के जाई आई यूपी में फिर 5 साल खातिर और गर्दा उड़ाई के जाई आई यूपी में फिर 5 साल खातिर और गर्दा उड़ाई के जाई। पहले से ज़्यादा मिलल बा रोजगार हो। कुछ लोग बोलते हैं कि रोजगार के लिए सरकार क्या किया, तो पहले से ज़्यादा मिलल बा रोजगार हो। कल खातिर ट्रोल तू तो ले लह पगार हो। कुछ लोग सिर्फ सरकार को ट्रोल करने के लिए ही पगार लेते हैं। पहले से ज़्यादा मिलल बा रोजगार हो, करे खातिर ट्रोल तू तो ले ला पगार हो। कि पारदर्शिता दिखा के आई यूपी में फिर 5 साल खातिर और गर्दा उड़ा के गई आई यूपी में फिर 5 साल खातिर और गर्दा उड़ा के जाई। कोरोना में लोगबन के दिल रही सुविधा हो, कोरोना में लोगबन के दिल रही सुविधा हो। देखी विरोधियन के भइल रही दुविधा हो, देखी विरोधियन के भइल रही दुविधा हो। कि विदेश में नाम करा के जाई, कि विदेश में भी नाम करा के जाई आई यूपी में फिर 5 साल खातिर और गर्दा उड़ाई के जाई आई यूपी में फिर 5 साल खातिर और गर्दा उड़ाई के जाई।